नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं राम प्रसाद साहू। संगवारी हो, आप मन देखत हो आरपी छत्तीसगढ़ चैनल। संगवारी हो, आप मन ला हमर चैनल में स्वागत हे। संगवारी हो, आज हमन आए हैं चंद्रा मौर्या टाकीज भिलाई में। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, बोर्ड में टीना टप्पर पिक्चर लगे हे, अमलेश नागेश भैरा कका के, बहुत धूम मचावत हे संगवारी हो। तो यहाँ जो दर्शक आहे, ओखर मन से हमन गोठ बात करबो। तो संगवारी हो, हमर मन साथ आप मन ह वीडियो में एंड तक बने रहू। हमन दर्शक मन से हमन गोठ बात लगातार करत हन संगवारी हो। तो ऐसे व्यक्ति हमर साथ जुड़ चुके हैं संगवारी हो, जो बनियाई बस में आए हैं, अपन से हमन गोठ बात करबो। भैया, जय जोहार भैया। जय जोहार भाई। कहाँ ला हो भैया? जामुल ले रहा हूँ भाई। तो एकदम ऐसने बनियाई बस में आज भैया। अरे यार, सॉरी यार, मैं क्या ना, तो अपन दोस्त यार से घूमे ला रहे हूँ। हाँ, हाँ। अरे, मोला ये पता नहीं कि पिक्चर देखे जाना है ये। हाँ, हाँ। मैं टीना टप्पर ला देखे बर रहूँ कि नहीं बोले रहूँ मैं। हाँ, हाँ। मतलब, मैं अपन घर से ऐसे बिना, मतलब, नहा हूँ, कपड़ा, खाना ना खाऊँ, ओकर बाद निकले हूँ भाई। हाँ, हाँ। अब ओकर बाद में मैं अपन यार दोस्त के साथ में आ गया भाई। हाँ, हाँ। अभी कौन सा पिक्चर देखो आप मन हा? अब एला पता नहीं भाई, मोर दोस्त यार मन टिकट करात हे। टिकट हो गए? अब मैं तो बोला टीना टप्पर की, कि डोली लेके आजा, ये तो नहीं बोल पाता हूँ यहाँ भी। हाँ, हाँ। अब जो मोर दोस्त यार करही, ओकर बाद में होही यार। भैया, आप मन के शुभ नाम भैया? शुभ नाम भैया? कपिल साहू। कहाँ से हो भैया? अहिवारा से। अहिवारा से आए भाई मन हा, भाई मन ला पूछथन कि कौन सा मूवी देखे बर आए? टीना टप्पर। टीना टप्पर। अमलेश नागेश कैसे लगथे भाई आप मन ला? धांसू लगथे भाई हो। अच्छा, फिर भी कैसे मतलब? ओकरा कुछ बोल ही नहीं पाना ओकरा। भाई, कहाँ से आओ गा? भिलाई से हन भाई। भाई भिलाई से आए, भाई ये भी मोबाइल चलाए में बहुत व्यस्त है, इंस्टाग्राम चलात लगत भाई है, फेसबुक चलात भाई है। तो भाई अपना कौन सा पिक्चर देखे रहा हो? अमलेश नागेश के। अमलेश नागेश के। अमलेश नागेश के आप फैन हो कभी है? हाँ। अच्छा भाई, आप अमलेश नागेश के बहुत बड़े फैन है, तो मैं बोलना चाहता हूँ भैया, कै रुपये टिकट लीस हे? ए राहुल, टिकट कितना? 110। 110। 110 रुपया ले हे। चलो ठीक है। भैया मन कौन सा पिक्चर देखे ला आए? कौन सा पिक्चर देखे ला आए भाई? टीना टप्पर भैया। अच्छा, भाई मन टीना टप्पर देखे ला आए। भैया मन के शुभ नाम पूछ लेता हूँ। शुभ नाम भाई अपन के? खोमलाल यादव। कहाँ से आओ भैया आप मन? लहंगा से। लहंगा से आए, अहिवारा से आए। भैया मन बहुत दूर से आए टीना टप्पर देखे, मतलब अमलेश नागेश के बहुत बड़े फैन है भाई मन हा। बहुत बड़े फैन है भाई। और जो लड़ा इतना बड़े फैन हूँ मैं। मैं ओकर ले बड़े फैन हूँ भाई। मिले बर में, हाँ। अमलेश नागेश काबर पीछे छोड़ना चाहत, मैं नहीं जाना, लेकिन ओकर बारे में बहुत इंस्टाग्राम में ओकर बहुत रील आत हवय। हाँ। अच्छा, भाई मन ला भी शुभ नाम पूछबो कि भाई मन के शुभ नाम का है? मेरा नाम कमल नारायण है, मैं अहिवारा पे रहता हूँ और मैं दूर से आया है। जी, जी। भाई मन टीना टप्पर के बहुत बड़े फैन है, मतलब अमलेश नागेश जी के। तो हमन भाई मन से पूछेन अभी कि मतलब अमलेश नागेश कैसे लगथे, तो अमलेश नागेश के बारे में भाई मन दो शब्द बोलिस हे कि पिक्चर ले ये दोबारा मत ये करे कि और पिक्चर बनाए मूवी। आगे कंटिन्यू रखे, आगे कंटिन्यू रखे भाई अमलेश भाई। और जो छोड़ने का बात कर रहा है ना, वो मत करे। जी, जी। तो भैया मन से, अमलेश नागेश भैया से एकदम रिक्वेस्ट है। नागेश भाई के साथ हैं हम, अमलेश नागेश भाई के साथ हैं।